एगो लड़की की आदत ऐसा खराब हुई रहे कि सब लड़कवन सन पर लाइन मारे। और जब एगो लड़का हमारा खानी मिलल तो गलत की ओहो इ तो लाइन दोसर लगता है। लाल बाबू जो झटिंग बा लड़कवा कहता कि लागे चैत में महुआ चुआइबू कितना लोग के अपना जाल में फंसाइबू कि तोहरा रोहन सबोहन तो हो जाई धान हो कि कितना लोगवा के घर के चूल्हा तू जरइबू हो गई सब कहूँ पर भारी कि लोग खोज ना जानाया रगड़े देहिया से पाया कि रोज घूमती आई तो बाधार में आदि शक्ति खेल भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में भाई है एक मेरा झालू भाई हो। अरे मुखिया जी बरहमपुर हाई देखा उमेश जी हाई देखा भाई हो मोहित भैया आई सासाराम चला पिंटू भाई हो जावे खाई भोला चाचा आई ए छोटू भाई काकर मन छोड़ देना ए पप्पू भैया अंकित मोबाइल राजेश बाबा कैलाश जी पवन बाबा हो लइकवा कहता बाबू ए आपू शंकर भाई सुनील भाई हो अरे खाली बुकिंग करवा का लइकवा का कहता लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी ये लखुनी भैया हाय देखता भाई जाना के हाथा बैठा देला आ टिकट तो करा के तू राजा हो गई रहू एकदम धक्का धक मुंबई के सारा इवेंट तू छाप लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी के प्यार में सब भतार खाती मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में अरे मिठू सिंह ए मुन्ना यादव भाई हो ए बुलबुल भैया लीडर बाबा सिद्धांत रोशन बड़ी लॉज में मौज करता रहा प्रिंस के साथ। लइकवा कहता कि सोनुओं के फसेबू का बेचारा अच्छा लइका है आजाद अच्छा लइका है कभी जी बुढ़ौती में का चाहता रू केहू से बात करे दांत पीसी पीसी
छनके ले ऐसे जैसे चमकेला तीसी। ए हो गाय संठू अजेश के संगे आई दशरथ के समस्त साजपुर बाजार में लाहे लाहे खतरा घोटा घोटा आदि शक्ति के गाना डाउनलोड कर। विकास भैया है देखा केहू से ही बात करे दांत पीसी पीसी। छनके ले ऐसे जैसे चमकेला तीसी। राम सूरत स्वामीनाथ तेजू के लेला ई टमाटर पिया चैत के लहार में भतार खातिर मोहर कुमार में। भतार खातिर मरल कुमार में। अरे दिया हो कौशल जी विकास भैया खानी एगो और चाहिए। अरे जिया हो जिया आई देखा पवन बाबा ए भीम भाई दीपू भाई हो आर गाने बजेबो। राजन भाई है ढोला बोले बारी। अरे हृदय भाई है तबला रही का हो। ए भिखारी शंकर भाई हो ए अपू अपू रे ते फेरा में मत पड़ी ना तो ते कुमार बाड़ी ताला ले कर खुलल बाटे खोजे ले पूंजी लेके गइल बिरिया खेसारियों के पूंजी। गाय सोनू मैं मैनेजरी के पैसा केटीएम पर बैठा कर लुटावत रहा पूरा बम्बई में हला बा दिया ए बापू खाली 17 फीटे बोरी लोड करबा उठावली कर। ताला ले कर खुलल बाटे खोजे ले पूंजी लेके गइल बिरिया खेसारियों के पूंजी। गाय राज बहादुर मुराओ के लेला सुते पवनी संगे चैत के जाड़ में तो भतार खातिर मोहरल कुमार में। तो भतार खातिर मोहरल कुमार में। लोग खोजे नाना लाया रगड़े देहिया से पाया। लोग खोजे नाना लाया रगड़े देहिया से पाया। रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मरेल कुआर में। भतार खातिर मरेल कुआर में।